लड़ाई लाई, तां गै मुआरख घड़ी आई। बुद्धजीवियें भाशा मेरी गी सरकारी मान्यता दोआई। म्हीना पौह् तरीक 22, शुभ ध्याड़ा हर ब'रे जाना हून मनाई। आखी गल्ल गे स्याने माह्नू, माऊ थाह्रै मां ते दादी थाह्रै दादी। पर अजें बी अस डोगरी बोलियै नेईं होंदे राजी। बड़ी गै मिट्ठी, बड़ी गै सरल भाशा ऐ मेरी। शैह्रें दे शैह्र जोड़दी, देश ते विदेश जोड़दी। इक दुए दे चित्ते च हिरख जगांदी। होए देस भाएं परदेस, इक भाशा गै होंदी जो तुं'दी असल पछान करांदी। सारे वासी अपनी-अपनी भाशा बोलदे, पर इक अस डोगरे गै आं जो डोगरी बोलने च शरमाने। अजकल दी मावां जागतें गी नमें-नमें पाठ पढ़ांदियां, डोगरी नेईं बोलनी, ग्राईं सही होते हैं, बस इ'यै गल्ल रटांदियां। बाह्रली भाशा दा ऐ होआ असर, डोगरी दा मुश्कल होई गेआ उन्ना गै सफर। ओ भले लोको, तुं'दी भाशा, संस्कृति ते जढ़ां गै असल धरोहर न। इं'दे बगैर केह् जीवन ऐ? अपनी भाशा ग्राईं नेईं, बंदे गी बंदा बनांदियां, अपनी जढ़ें कन्नै मेल करांदियां। बक्खली भाशा बाद च सिक्खो, पैह्लें अपनी संस्कृति दी राह् फड़ो। डुग्गर देसै दी शान ऐ डोगरी, साढ़ा मान, अभिमान।